ओ जो तो बुआ भैया को बोला काते रे भैया बाबूजी बोलबे हो कहाँ ई भला बाबूजी। अरे की कहियो रुक हले 50 गो रुपया हमरा खातिर एगो देसी पौवा ले के है 10 और दो। हले 10 गो रुपया और ले कुछ कीन के चॉकलेट बिस्कुट और कुछ खा ली है जो 20 गो रुपया घूरते वो घुरा दी हैं। अरे अभी तक ना आइले छोड़ा कहाँ चल गेले रे। ले देसी दारू। ओ बेटा आ गइलो लावा भाई गिलास ला। आ तू का खइलो हम स्प्राइट पी गई 20 रुपया। ए जा हो जाई जा बोतल भी लाया अभी जिंदा हूँ तो जी लेने दो जा रे ई साला कौन स्प्राइट पी ले लग रे उम्र सारी बहान करवा के देखे ले पड़ी रुक